बिस्मिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेरी प्यारी बहनों, मेरे प्यारे दोस्तों, कैसे हैं सब? ठीक ठाक। उम्मीद करता हूँ कि खैरियत से होगी। अल्लाह आप सबको खुश रखे। डियर फ्रेंड, आज के हमारे जो वीडियो के टॉपिक है वो है कि आप एहसास के जो प्रोग्राम के पैसे है वो आप ईद से पहले हासिल कर लो। ठीक है, तो यार आप अभी कहेगी कि हम ईद से पहले पैसे कैसे हासिल कर ले, और हुकूमत ने ये भी कहा है कि पहले 12,000 रुपये थे। ठीक है, अब जिन लोगों को, गरीब लोगों को, मतलब पहले तो 12,000 दिए जाते थे, अभी 3,000 उन्होंने ज़्यादा किया है। ठीक है, अभी सबको 15,000 रुपये मिल जाते हैं। ठीक है, तो डियर फ्रेंड, वीडियो शुरू करने से पहले मैं आपको से एक छोटा सा रिक्वेस्ट करना चाहता हूँ। ठीक है, कि अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पे न्यू आए हैं, ठीक है, तो सो कैनली प्लीज़ हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर देना और साथ में बेल आइकन पर भी क्लिक कर देना, ताकि हमारे अपलोड होने वाली वीडियोस आपको सबसे पहले पहुंच जाए। तो डियर फ्रेंड, अभी हम जाते हैं वीडियो की तरफ और वीडियो को स्टार्ट कर लेते हैं। ठीक है, तो दोस्तों, हमारे वीडियो के जो टॉपिक थी वो थी कि आप एहसास बेरोज़गार प्रोग्राम के पैसे भी मिलने शुरू हो गए हैं। ठीक है, आप भी सिर्फ मैसेज करके 15,000 रुपये ईदी हासिल करें। तो डियर फ्रेंड, यही जो बात है वो ये बात है कि आप 15,000 रुपये हासिल कर सकते हैं, लेकिन ये कैसे हासिल कर सकते हैं? आप लोगों को पता है, ये हुकूमत ने ऐलान किया है। ठीक है, कि पहले 12,000 रुपये लोगों को दिए जाते थे। ठीक है, आप लोगों ने खुद देखा है कि यार एहसास प्रोग्राम के पैसे पहले 12,000 रुपये दिए जाते थे, अभी जो है अभी 15,000 रुपये उन्होंने किया है। ठीक है, अभी बात पे समझ गए होगी, उम्मीद करता हूँ। पहले 12,000 रुपये दिए जाते थे। ठीक है, अभी हुकूमत ने 3,000 रुपये एक्स्ट्रा देने का ऐलान किया है। ठीक है, शायद और भी कर ले, 5,000 तक इसका कोई बात है, मतलब 20,000 तक शायद ये जाए। ठीक है ना, तो अभी फ़िलहाल उन्होंने 15,000 किया है। ठीक है, और फिर इसके बाद उन्होंने ये भी कहा है, ठीक है, इसमें तो वो नहीं है, लेकिन दूसरे में मैंने कल पोस्ट पढ़ा रहा था, तो वहाँ पे लिखा था कि ईद की कुर्बानी जो बकरी होते हैं, गाय होता है, भैंस होता है, ठीक है, जो होता है, उन्होंने ये भी कहा है कि अभी उनको वो भी दिए जाएगी। ठीक है, इस बार तो डियर फ्रेंड, बात ये अभी हमारी वीडियो की टॉपिक ही यही है कि एहसास बेरोज़गार के 15,000 रुपये मिलने का ऐलान किया है। ठीक है, कि आपको पैसे कैसे मिल जाए। तो डियर फ्रेंड, अगर आप लोगों ने देखा होगा, पहले एहसास प्रोग्राम के 12,000 रुपये दिए जाते थे। ठीक है, अभी जो है उन्होंने 3,000 रुपये एक्स्ट्रा देने का ऐलान किया है। ठीक है, अभी 3,000, वो आप लोग कहेंगे कि यार 12,000 रुपये थे एहसास प्रोग्राम का, फिर 15,000 कैसे हो गए? 3,000 कैसे उन्होंने ये मतलब ये झूठ होगा, ये होगा, ये वो होगा। तो डियर फ्रेंड, ये झूठ नहीं है। ठीक है, इससे पहले मैं आप लोगों से एक और रिक्वेस्ट करना चाहता हूँ। ठीक है, सो कैनली वीडियो को पूरा देखिएगा ताकि आप लोगों को समझ आ जाए। यार अगर आप वीडियो को स्किप कर लोगे या वीडियो को यहाँ से एक्ट हो जाओगे, तो फिर आप लोगों को तो समझ नहीं आएगा। ठीक है, फिर आप वैसे रह जाएगी। ठीक है, तो डियर फ्रेंड, उम्मीद करता हूँ कि आप वीडियो को पूरा देख लेगा। ठीक है, इसमें फ़ायदा आपकी ही रहेगा। तो डियर फ्रेंड, बात यह है कि आप लोगों ने देखा होगा, पहले 12,000 रुपये दिए जाते थे, अभी 15,000 रुपये दिए जाते हैं। वो इसलिए दिए जाते हैं अभी 15,000 रुपये कि वो मतलब पहले आप लोगों ने सोचा होगा 12,000 रुपये दिए जाते थे, अभी 15,000। वो बात इस पे आया है कि हुकूमत ने ये कहा है ना कि यार बहुत गरीब लोग रहते हैं। ठीक है, बहुत से गरीब लोगों को पैसे नहीं मिले हैं, बहुत से गरीब लोग इस बात से रह गए हैं। ठीक है, उनको पैसे नहीं मिले हैं 15,000 12,000 रुपये। तो उन्होंने ये कहा है कि यार उन्होंने अभी तक ये वायरस की वजह से उतना ज़्यादा मुसीबत है अपने आप पे पहुंचा दिया। ठीक है, मतलब उन पे इतना ज़्यादा मुसीबतें आई। ठीक है ना, वायरस आया, फिर बच्चों का कोई फ़ीस नहीं था, स्कूल वैसे ही नहीं था, छुट्टियाँ थी। ठीक है, उनका भी फ़ीस रहता है यार, सब कुछ, खाना भी नहीं था, ये नहीं था, वो नहीं था, एक्सेट्रा इस तरह। तो फिर हुकूमत ने ये 3,000 इसलिए दिया है। ठीक है, कि गरीब लोग 3,000 रुपये के साथ और भी कुछ कर सके। ठीक है, 12,000 रुपये थे, अभी 15,000 हो गए। तो हुकूमत ने ये कहा है ना कि 15,000 रुपये उनको दिए जाएंगे, लेकिन इसके बाद इंशाल्लाह उसका पता नहीं चलते है। लेकिन दुआ करो इंशाल्लाह ये 20,000 तक इसका जाना है। ठीक है ना, मतलब अभी 12,000 से पहले, फिर 15,000 हो गए, अभी शायद ये 20,000 तक जा सके पैसे। ठीक है, आप लोगों को 20,000 तक मिल सके। तो डियर फ्रेंड, दुआ कर लो कि बस आप लोगों को 20,000 मिल जाए, ताकि आप लोगों का ये ईद जो है ये अच्छी तरीके से गुजर सके। क्योंकि यार 20,000 नहीं, 30,000 पे भी कुछ नहीं हो सकता है। ठीक है ना, ईद के लिए, लेकिन फिर भी थोड़ा गुजारा करने चाहिए। ठीक है, तो इंशाल्लाह वो अल्लाह खैर करेगा, ये आप लोगों को ये पैसे मिल जाएंगे। और दूसरी बात ये है कि
وہ عیدی کا جو پروگرام ہے ٹھیک ہے، وہ وہاں پہ گائے ہو گیا، بینس ہو گیا ٹھیک ہے، وہ سب کچھ دے جائے گا آپ لوگوں کو ٹھیک ہے نا، وہ بھی آپ لوگوں کو انشاءاللہ مطلب مل جائیں گے ٹھیک ہے۔ تو ان کے لیے بھی یار اپلائی کرنا پڑے گا۔ میں آپ لوگوں کو ایک بات بتا دوں یار، جب آپ لوگ ایک چیز کے لیے اپلائی کرتے ہیں تو پھر مطلب فار ایگزامپل آپ لوگ جب فوج جاتے ہیں، فوج یا پولیس، آپ لوگ جب جاتے ہیں وہاں پہ پہلے اپلائی کرتے ہو نا، ٹیسٹ کرتے ہو، پھر اس کے بعد اگر آپ پاس ہو گئے تو پھر وہاں پہ آپ لوگوں کو آرمی میں ہو گئے یا پولیس میں ہو گئے، اس طرح جو بھی ہو ٹھیک ہے نا یار، کون سی بھی جاب ہو ٹھیک ہے، پھر آپ لوگوں کو وہاں پہ مطلب وہ انٹر کر دیتے ہیں آپ لوگوں کو، پھر وہاں پہ ڈیوٹی میں جاب میں وہاں پہ لگا جاتا ہے، بس آپ لوگ پھر وہاں پہ ڈیوٹی کر سکتے ہیں ٹھیک ہے۔ تو ڈیفرنٹ اسی طرح یہ بھی ہے، اگر آپ لوگ اپلائی کرو گے تو پھر آپ لوگوں کو تو کوئی بات ہی نہیں رہا یار، پھر آپ لوگوں کو تو پیسے مل جائیں گے ٹھیک ہے نا، پھر آپ لوگ وہاں پہ ڈیوٹی پہ لگ جائیں گے ٹھیک ہے۔ تو اسی طرح یہ بھی بات ہے ٹھیک ہے، جیسے کہ وہ میں نے بتایا کہ یار آپ لوگ اپلائی کرو، یہ کرو وہ کرو، اس طرح یہ بھی ہے ٹھیک ہے۔ آپ لوگ کہیں گے کہ یار ہم ابھی اپلائی کیسے کر سکے، تو ڈیئر فرینڈ آپ لوگوں کو اپلائی کرنے کا بہت ایزی طریقہ ہے۔ پہلے وہ میسیج جو تھا وہ 8171 والا میسیج تھا ٹھیک ہے، ابھی جو میسیج آیا ہے ٹھیک ہے، ابھی میسیج 8271 کا ہے ٹھیک ہے، 8271 پہ آپ لوگوں نے میسیج بھیجنا ہے ٹھیک ہے۔ کیا بھیجنا ہے؟ 8272 پہ آپ لوگوں نے 8272 پہ آپ لوگوں نے وہاں پہ میسیج بھیجنا ہے۔ یار آپ لوگ کہیں گے کہ ہم ابھی میسیج کیسے بھیج سکیں ٹھیک ہے، کہ ہم کو تو مطلب یہ نہیں آتا ہے ٹھیک ہے، کہ یار ہم مطلب کیسے میسیج بھیج سکیں ہم وہاں پہ، تو یار ایسا کرو نا کہ جیسا کہ آپ لوگوں نے وہی 8171 پہ میسیج بھیجا تھا ٹھیک ہے، وہاں پہ شناختی کارڈ نمبر بھیجا تھا، اسی طرح یہ بھی وہاں پہ بھیج دو ٹھیک ہے۔ یا ایسا کرو، اگر آپ لوگ نہیں کر سکتے تو آپ لوگ ہمیں اپنی کامنٹس میں اپنا نمبر بھیج دیا کرو ٹھیک ہے، نمبر بھیج دو اور اپنا نام لکھ دو ٹھیک ہے، کہاں سے ہو یہ لکھ دو ٹھیک ہے، یہ ٹھیک ہے نا، اور ہمارے ساتھ آپ لوگ رابطہ کر لو پھر ٹھیک ہے، ہم آپ لوگوں کے لیے یہاں سے پھر کر لیں گے۔ لیکن آپ لوگ کہیں کہ یار ہمیں کیسے کر سکے، یار آپ لوگ بس ایزیلی ہماری کامنٹس میں، ہماری ویڈیو کی کامنٹس میں آپ لوگ ایسا کرو کہ لکھو اپنی نمبر، لکھو سب، پھر اس کے بعد اوکے بھی ضرور لکھا کرو تاکہ آپ کا نام ہمارے پاس لسٹ میں آ جائے ٹھیک ہے۔ تو یار پھر ہم آپ لوگوں کو کال کر لیں گے، پھر کال کرنے کے بعد ہم آپ لوگوں سے پوچھ لیں گے کہ آپ کہاں سے، ہم آپ سے ساری ڈیٹیل لے لیں گے، پھر اس کے بعد آپ کو انشاءاللہ پیسے مل جائے گا۔ تو ڈیئر فرینڈ ہم آپ لوگوں کے لیے ایسے اچھی ویڈیو بناتے رہتے ہیں یار، پھر آپ لوگوں کا بھی تو حق بنتا ہے کہ ہماری چینل کو سبسکرائب کر دیں، ویڈیو کو لائک کر دیں۔ تو ڈیئر فرینڈ اپنی خیال رکھیے گا، شکریہ، تھینکس فار واچنگ۔